तो सांप देखने से तब मियाज घबरा गई। घबरा गए के बाद में हलचल बीत गई कैसे जनना के पेट में से सांप जलम उनके डर नहीं खेला डर लागे तो का कइल जाओ कितना अब लगे सटला पर के बच्चा ठीक 9 महीना के बाद वो कोबरा के बच्चा के डिलीवरी भइल बा, वो नॉर्मल डिलीवरी भइल बा। सबसे बड़का फ्रॉड बनी चाचा, और सबसे बड़का फ्रॉड हई औरत जन बैठल भी है। ये सबसे बड़का फ्रॉडबाजी चलता अपना किया, बहुत बड़ा फ्रॉडबाजी चलता है। फ्रॉडबाजी से बच कर रहल बा। देखिए चाचा कितना बड़का फ्रॉड झूठ बोलता नहीं कि कोबरा के बच्चा जन्म ले देखी आ खिसियाता नहीं। कहीं कोबरा का बच्चा नहीं खे लेकिन यहाँ के खिसिया लगनी। कहाँ कोबरा के बच्चा कहाँ बा गोदी में बात देखिए ना, गोदी में बाकी ना खे ओकरा गोदी में कोबरा का बच्चा बा बात बा। अल्ट्रासाउंड में रिपोर्ट आवता कि महिला के पेट में कोबरा के महिला के पेट से बच्चा कोबरा नहीं खेले ना लोला बात रौरा कैसे झूठ बोलता है। कोबरा सांप के जौन बच्चा बा दूध भी पी रहल बा। ई कहीं ना कहीं आस पास के लोग के हैरान कर जाला कि भाई का बा। रुआ रिपोर्ट में अल्ट्रासाउंड के रिपोर्ट में साफ तौर पर देख सकता नहीं कि कोबरा के बच्चा दिखाई देता, और कोबरा के बच्चा कैसे महिला के पेट में आयल। ई कहीं ना कहीं सबसे बड़ा 9 महीना जो पूजल तैयार इनका जन्म ले लस 9 महीना के बाद जन्म ले 9 महीना के बाद में जन्म ले। हम बने अजीत कुमार गिरी रवा देखता नहीं भोजपुरिया झकोरा। आज पता चली सच्चाई का बाटे। लगातार सोशल मीडिया के माध्यम से खबर मिलता कि एगो महिला के कोबरा सांप बच्चा ले लेबा, मतलब कि आज पूरा सच्चाई रिवा सबके पता चली। आज रिवा सबके हम बताए कि कैसे एगो महिला कोबरा सांप के जन्म दिले बिया, और कोबरा सांप अब तक ले जिंदा बा, और वो कोबरा सांप के भी महिला अपना पास में रख ले बिया। सबसे बड़ा सच्चाई आज न्यूज के खोजत ढूंढत हमनी के वो स्थान पर पहुंचल बानी सन, वो जगह पर पहुंचल बानी सन। वह सबके बता दी कि अभी हमनी के उत्तर प्रदेश में बानी सन, और वो घर पर पहुंच चुकल बानी सन जहां पर वो महिला जौन बिया कोबरा सांप के बच्चा के जन्म दिले बिया, मतलब कि ओकरा पेट में कोबरा सांप रहला। रवा सबके बता दी खबर में कि जैसे ही महिला के अल्ट्रासाउंड भइल, अल्ट्रासाउंड के रिपोर्ट रवा स्क्रीन पर देख सकता नहीं कि अल्ट्रासाउंड भइल, वो अल्ट्रासाउंड में रिपोर्ट आवता कि महिला के पेट में कोबरा के बच्चा बा। रिपोर्ट आवते ही डॉक्टर हैरान हो गई, परिवार के लोग हैरान हो गई। परिवार के लोग तो रोए लागल कि भाई महिला के पेट में कोबरा के बच्चा कैसे आयल। सबसे बड़ा सवाल बा, और कैसे महिला जौन बिया कोबरा सांप के बच्चा के सुरक्षित डिलीवरी भइल बा। वो सबके बता दी कि जौन डिलीवरी भइल बा नॉर्मल डिलीवरी भइल बा। रवा सबके बता दी कि जौन डिलीवरी भइल बा ई नॉर्मल डिलीवरी भइल बा। कोबरा के बच्चा जौन बा कि नॉर्मल डिलीवरी से निकालल गइल बा। डॉक्टर के रवा सबके बता दी कि घंटों संघर्ष के बाद 2 घंटा के बाद जौन बा कि कोबरा के बच्चा के निकालल गइल बा। आज रवा सबके सच्चाई बताए कि कैसे कोबरा के बच्चा एगो महिला के पेट से जन्म लेल बा, और कैसे कोबरा के बच्चा जौन बा अब तक ले सुरक्षित बा, जिंदा बा। और ये हैरान कर देवे वाला बात ई बा कि महिला जौन बा कोबरा सांप के बच्चा के दूध भी पिला रहल बिया, और कोबरा सांप के जौन बच्चा बा दूध भी पी रहल बा। ई कहीं ना कहीं आस पास के लोग के हैरान कर देले बा, कहीं ना कहीं मेडिकल टीम के हैरान कर देले बा। ई खबर डॉक्टर लोग हैरान बा कि कैसे महिला के पेट में कोबरा के बच्चा पहुंचल। ई कहीं ना कहीं सबसे बड़ा सवाल बा, और सबसे बड़ा आज खुलासा हुई। आज पता चली सच्चाई। आज हमनी के सच्चाई बताएं सन कि कैसे महिला के पेट में कोबरा के बच्चा पहुंचल। इहो आज पता चले कि आखिर आमतौर पर हमने देखा था कि महिला के पेट में सांप चाहे कौन और चीज के बच्चा नहीं हो सकत, लेकिन आखिर कैसन परिस्थिति बनल का भइल कि महिला के पेट में कोबरा के बच्चा आयल। और जैसे ही महिला के पेट में दर्द भइल, महिला डॉक्टर के पास में पहुंचल। डॉक्टर कहलस कि डॉक्टर के अनुमान रहे कि कुछ ना कुछ जरूर पेट में बा, लेकिन डॉक्टर एकरा के सत्यापित करे खातिर अल्ट्रासाउंड करौलस। अल्ट्रासाउंड भइल। अल्ट्रासाउंड के रिपोर्ट देखते ही डॉक्टर माथा पकड़ ललस। डॉक्टर के बुझाइल कि भाई का बा। रुआ रिपोर्ट में अल्ट्रासाउंड के रिपोर्ट में साफ तौर पर देख सकता नहीं कि कोबरा के बच्चा दिखाई देता, और कोबरा के बच्चा कैसे महिला के पेट में आयल। ई कहीं ना कहीं सबसे बड़ा सनसनी बा। और वो कोबरा के बच्चा ठीक 9 महीना के बाद वो कोबरा के बच्चा के डिलीवरी भइल बा, वो नॉर्मल डिलीवरी भइल बा। चाचा हमरा साथ में बानी, चाचा से हम बातचीत करे। चाचा ई जौन कोबरा के बच्चा बा ई का कहे में कैसे महिला के पेट में आयल, का देखनी रहुआ? देखनी जे जनना तो नागिन है, नागिन के पेट में जन्म ले लस। अब ऊपर आला के मर्जी जैसे जौन चीज पैदा करस। के बाद में हला भइल कैसे बच्चा ले ले बा देखे खातिर रहनी सहनी साच बात बा। वालो सांपवा देखनी? हाँ देखनी।
तो सांप देखने से तब मियाज घबरा गए के बाद में हलचल बीत गई कैसे जनना के पेट में से सांप जन्म ले भाई साच बात हो। तो सांप वाले देखनी तो डरा गई सब। अच्छा आ औरतिया जौन बाड़ी सांप जौन बाकी अपना हाथ में ले रही हाँ हाथ में ले ली सपवा के तो तेरे वाले में डर हो गई महाराज। हाँ डर के बतिए बा ये साच बात है झूठ थोड़े हो। औरत के पेट में औरत माने औरत जौन बा कि इनकर शादी हो गई बा या अपना पति के साथ रहेली, पति भी इनकर घरे बाड़न, फिर सांप के बच्चा इनकर पेट में कैसे आ गई? अल्ट्रासाउंड रिपोर्ट में भी रउआ देखौनी है। हाँ अल्ट्रासाउंड रिपोर्ट में डॉक्टर देखला के बाद में 9 महीना जो पूजल तैयार इनका जन्म ले लस। 9 महीना के बाद जन्म ले? हाँ 9 महीना के बाद में जन्म ले लस। सांप हाला हो गई गाँव जवार में ये भाई औरत के सांप भइल बा चले के देखल जा तो उन्हीं से देखनी से तो सच बात रहे, इनमें झूठ थोड़े रहे। नजर में आयल हाँ सब हलचल हो गई सांप के हलचल हो गई। कौन सी के बच्चा है? कोबरा के बताओ। हाँ कोबरा का बच्चा रहे जनी सच बात है, कोबरा का बच्चा रहे चली रो के देखलाओ तनी। अच्छा कोबरा का बच्चा भी रखले बन लोग? हाँ अभी भी महिला दूध पिलाओ तरी? दूध पियाओ तरी गोदी में लेके दूध पियाओ? हाँ गोदी में लेके दूध पियाओ तरी बचवा के। तो वाले उनके डर नहीं लगत? डर लागे तो का कइल जाओ कितना अब लगे सटला पर काटी तो महिला के नहीं काटो ना ओकरे के नहीं काटो डरे छुअत नहीं ओकरा लगे जात नहीं सामने के डर के बाद कहीं काट ले। कहीं काट ले तो देख सकते हैं कि ब्रेकिंग खबर बा और उत्तर प्रदेश में उनके पहुंचल बनी सन और कैसे कोबरा के सांप के बच्चा जौन बाकी महिला के पेट से जन्म ले बा। चाचा तमाम तरह के बात बताओ तनी कि चली लोगिन अभी हम देखावा तनी कोबरा के बच्चा रखल बा और कैसे वो महिला जौन बाड़ी और कोबरा के बच्चा के दूध भी पिला रहल बा। रउआ सबके बता दी कि कोबरा के बच्चा महिला के पेट से जन्म ले बा। कहीं ना कहीं आस पास के तमाम लोग, हालांकि केहू कैमरा पर आवे के नहीं चाहत, बतावे की बात नहीं चाहत, लेकिन चाचा परिवार के सदस्य बानी। चाचा बताओ तनी कि हमनी के जब पता चलल तो सनसनी मच गई पूरा क्षेत्र में, पूरा गांव जवार के लोग टूट पड़ल कोबरा के बच्चा के देखे खातिर कि कैसे वो महिला के पेट में कोबरा के बच्चा पहुंचल बा और कैसे ही महिला जौन बाड़ी कोबरा के बच्चा के जन्म दिले बाड़ी और कोबरा के बच्चे के दूध भी पिला रहल बाड़ी। चाचा बानी एक एक बात चाचा बताओ तनी, लेकिन एगो बात बताओ तनी, एगो बात बा चाचा झूठ बोला तनी। सबसे बड़का फ्रॉड बनी चाचा और सबसे बड़का फ्रॉड है औरत जौन बैठल भी है। इस सबसे बड़का फ्रॉडबाजी चलता अपना किया, बहुत बड़ा फ्रॉडबाजी चलता है, फ्रॉडबाजी से बच कर रहल बा। देखिए चाचा कितना बड़का फ्रॉड झूठ बोलता नहीं कि कोबरा के बच्चा जन्म ले देखी आ खिसियाता नहीं। कोई कोबरा का बच्चा नहीं खे लेकिन यहाँ के खिसिया लगनी। कहाँ कोबरा के बच्चा कहाँ बा? गोदी में बात देखिए ना, गोदी में बाकी ना खे ओकरा गोदी में कोबरा का बच्चा बा। बच्चा बा। देखिए चाचा 110% झूठ बोलता नहीं, कोई कोबरा का बच्चा नहीं खे। झूठ काहे बोले? तमाशा तो लोग देखता, झूठ काहे? सच बात में क्यों झूठ बोली? काहे का वो गोदी में कोबरा बच्चा ले बिया बच्चा। देखिए मैंने कितना झूठ बच्चा तो अब रहे दिए, झूठ पर झूठ बोले जाए, झूठ बोला के का जरूरी बा? ये खबर में कोनो सच्चाई नहीं करवा सबके बता दी। चाचा जबरदस्ती बतियाओ तारी, जबरदस्ती मत बतियाई चाचा। एक खबर में कोनो सच्चाई नहीं है, आई फालतू वाला बात ना। खर्ची ना देबो, सुने वाला खर्ची ना दी, सच बात में झूठ बोलला के का जरूरी बा? खर्ची देबे हमने खियाइल, खर्ची देबे ने खियाइल। खबर मतलब का बा झूठो बोलला के? आंखी से के सामने लौकता, जवार जानता, आंखी के सामने लौकता, लेकिन खबर पूरा तरीका से फर्जी बा कि महिला के पेट से बच्चा कोबरा नहीं खेले ले ना लोले बा। रौरा कैसे झूठ बोलता नहीं खेले ले? अब हमारी झूठ बोलता नहीं कि नहीं खेले ले। ऐसा खबर पर हुआ सब विश्वास मत करी। और जौन बात की तमाम तरह के सोशल मीडिया पर देखे के मिलता कि केहू घर दिखावता, केहू कमरा दिखावता कि देखिए हम आ गए हैं, पहुंच गए हैं और यही घर है जिस घर की महिला जो है कि कोबरा सांप के बच्चे को जन्म दी है। अभी हम बात करेंगे, अभी आपको लेकर के जाएंगे उस महिला के पास और उस महिला से भी बातचीत करेंगे जिस महिला ने कोबरे के बच्चे को जन्म दी है। आज हम पहुंचे उत्तर प्रदेश में। इस सब फ्रॉड खबर बा, झूठा खबर बा, झूठा खबर से बच के रही। और ये चाचा भी झूठ बोलता नहीं, ये हई फर्जी, औरत भी फर्जी बिया और चाचा भी फर्जी बानी। एक रहा रुआ सत्यता मत मानी, चाचा रुआ फर्जी बानी, झूठ बोलता नहीं, रही कोनो सत्यता नहीं के। सांप के बच्चा कबो औरत जन्म दे ही नहीं के सकता, काहे नहीं के ले सकत? नागिन ही है औरत, ओकरा हर एक चीज ओकरा जन्म ले ली। कुत्ता भैंस गाय कुछ भगवान के देनी बा, हर एक चीज जन्म ले ली। वो कोहार के आवा है राउरे मेहरारू हई ना, हमार मेहरारू ना पतो है राउर
गांव जवार के हो, ये हमार काहे के हो कह जा।